जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करथों आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। अभी हो चुके है शाम के बेरा, अभी बहुत सारा बेंदरा आय रिहिस, बरी मन ला, बरी बरी सुखात हे, मतलब खाय लग गे रिहिस हे ना, तो मैं यहाँ कपड़ा मन ला निकाले रहे, तो कपड़ा मन ला निकालहूँ। और हाँ, आप मन ला कल के काय के खरीदे हूँ, तो दिखाऊँ करके बोले रहूँ, पर कल दिखा नहीं पा रहा हूँ। तो चलो अभी आप मन ला दिखा देथों, नहीं तो फिर बाद में भुला जाहूँ संगवारी हो। तो आप मन ब्लॉग में चलो बने रहो। मैं हाँ संगवारी हो, तो अभी मैं अपन करवा चौथ के का का शॉपिंग करे हूँ, ओला दिखाए बर बैठ गए हूँ, काबर कि आप मन ला कल मैं दिखाने वाला रहूँ, लेकिन रात हो गई तो नहीं दिखा पाऊँ। तो अभी सोचो कि अभी फटाक से दिखा देता हूँ, नहीं तो आज के दिन भी ऐसे निकल जाही। तो कुछ सामान मैं ऑनलाइन खरीदे हूँ और कुछ ऑफलाइन खरीदे हूँ संगवारी हो। तो सबसे पहले मैं एला दिखाता हूँ, जो हरे ऑनलाइन फ्लिपकार्ट से, है ना। तो ये हरे ज्वेलरी सुंदर से। आप मन ला ये ज्वेलरी कैसे लागिस हे कमेंट में बताहू। और एला मैं पहनने वाला हूँ करवा चौथ के दिन, है ना। तो मोला तो बहुत अच्छा लगिस हे, कम में बम, मतलब ये देखो। आप मन ला कैसे लागिस हे बताहू कमेंट में। और बहुत संगवारी मन ह मोला अक्सर प्राइस पूछथे कि दीदी कतना खरीद, कतना खरीद, ते प्राइस नहीं बता। तो मैं बहुत कम प्राइस मेंशन करता हूँ, तो मैं भी सोचत हूँ बता देता हूँ। ये मात्र 160 रुपया के हरे संगवारी हो। और एला मैं मंगा हूँ फ्लिपकार्ट से, ओकर साथ जो ये देखो इयररिंग भी छोटे छोटे, लेकिन मोला ना अक्सर जो ज्वेलरी के साथ जो सेट इयररिंग दे रहिथे ना, वो कभी पसंद नहीं आया आज तक के। तो ये भी मोला इतना खास नहीं लगत हे, कभी कभी पहन सकता हूँ कुछ कुछ सूट वूट में, बट ये ज्वेलरी के साथ नहीं पहनों, मतलब वो दिन नहीं पहनों, करवा चौथ के दिन मैं कुछ दूसरा ज्वेलरी पहनों। तो फर्स्ट ये ला मैं दिखा रहा हूँ संगवारी हो, तो मैं आप मन ला जल्दी जल्दी दिखात हूँ। मैं और कुछ चीज मंगा हूँ, पहले ज्वेलरी, माथा पट्टी है ना, मांग टीका, ये देखो कुछ ऐसे लगी है। तो एला मैं है ना मंगाए हूँ मीशो से। ये ह ज्यादा के नो हरे संगवारी हो, अभी एकदम मस्त कम में बम हवे। तो आप मन ला ये कैसे लगिस हे? माथा पट्टी वाला नो हरे है, यहाँ पास वाला हरे, ऐसे वाला। काबर कि पिछले साल मैं ऐसे माथा पट्टी वाला पहने रहूँ, तो मैं सोचो ये साल ना सेम टू सेम नहीं पहनों, ये साल दूसरा पहन लेता हूँ करके। तो मैं एला मंगा हूँ। और ये है ना 177 रुपये का प्राइस दिखाए रहिस हे, लेकिन जब एला मैं बाई करे हूँ, ऑर्डर करे हूँ, तो फिर एकर प्राइस 117 रुपये दिखाइस, लेकिन ओमा नो रिटर्न पॉलिसी दिखाइस हे, मतलब कोई रिटर्न विटर्न के ऑप्शन नहीं रहिस हे। और रिटर्न वाला में 177 रुपये ही दिखाइस। तो मैं सोचूँ कि एक बार ट्राई कर लेता हूँ, शायद सही चीज आ जाए। तो मैं 117 रुपये ला कर दूँ ऑर्डर, और ये सही चीज आइस हे, मतलब जैसे दिखा रहिस हे फोटोज में वैसे ही आइस हे। मैं बगल मन में ना फोटो भी लगा दूँ, ताकि आप मन ला अच्छा से समझ आए और आप मन भी शायद खरीदना होही तो खरीद सको। तो ये देखो, अउ पहिरहूँ ना तो आप मन तो खैर अच्छा से देखहू ही। और अभी मैं हूँ जल्दबाजी में, तो मैं जल्दबाजी में दिखा दूँ। और सबसे पहले मैं सब ऑनलाइन वाला सामान मन ला दिखाता हूँ। तो ये हरे फेस कनाडा के कॉम्पैक्ट पाउडर, जेला मंगा है मोर पति देव हा। और ये सब चीज ला अक्सर वही खरीदथे, मोला खरीदे के जरूरत ही नहीं पड़े संगवारी हो, काबर कि स्किन केयर, हेयर केयर, ये सब चीज के ख्याल ओला ज्यादा रथे, ज्यादा अच्छा से करथे वो। तो फेस कनाडा के कॉम्पैक्ट पाउडर जो बहुत ही अच्छा है। तो फिर एक मोर लिए कुछ वो मंगा, आईलाइनर भी मंगा है, जो आज ही ऐसे वो नीचे में रखा है, मतलब मोर पास नहीं है अभी, तो मैं ओला नहीं दिखा पाऊँ। आईलाइनर ही है, कौन सा कंपनी के मोला नहीं पता, काबर कि ओला भी पति देव ही मंगा है। तो ठीक है, ये कॉम्पैक्ट हो गया, ये भी आए फ्लिपकार्ट से, वो भी आईलाइनर भी आए फ्लिपकार्ट से ही। और कल भाटापारा में हमन का का खरीदे हैं, तो वहू ला दिखा देत हूँ ना, काबर कि आप मन ला वो ला दिखाई नहीं रहो। तो सबसे पहले ही दिखाता हूँ, ये करवा संगवारी हो, दो जोड़ी है, एक और है, मतलब एक जोड़ी जी, दो जोड़ी नहीं, एक जोड़ी है ये दे। तो ये करवा पूजा के लिए, और एला मैं एकदम सिंपल वाला खरीदे हूँ, मतलब एमा ज्यादा डेकोरेशन नहीं हो, बस गोल्डन कलर के दे से कुछ बने हे, सिंपल से खरीदे हूँ संगवारी हो। काबर कि ऐसे सजे धजे वाला तो मैं हर साल, 2 साल खरीदे हूँ, दोनों बेड में रखा है अंदर में, फिर कोई काम भी नहीं आया, हर साल नया चीज खरीदना पड़थे करके मैं सिंपल खरीद लेव। और का खरीदे रहो हमन हो, ये पूजा के लिए ये हरे, है ना, जो पूजा में ही काम आथे। और कल भाटापारा में कौन सा साड़ी खरीदे हो, ओला भी दिखा देथो आप मन ला। तो चलो आप मन ब्लॉग ला बने रहो संगवारी हो। तो अभी मैं दिखात हूँ आप मन ला साड़ी ला अपन, कौन सा साड़ी खरीदे हो तेला। तो ये देखो, है ना। पास से दिखा देथों और ये साइड से भी दिखा देथों। है ना। तो एकर कलर बहुत ही सुंदर दिखत रहिस संगवारी हो। तो संगवारी हो, एक संगवारी ह मोला कमेंट करे रहिस हे कि दीदी तेहा सेम सेम टाइप के साड़ी खरीद लेथस का? कि तो नहीं, मैं सेम सेम टाइप के साड़ी नहीं खरीदों। मैं सोचथों कि ना अभी जो खरीदों वैसे नेक्स्ट बार के त्योहार में वैसे टाइप से नहीं खरीदों, कुछ अलग खरीदूँ। तो हर बार मैं कुछ नया ट्राई करथों। और कलर ह तो रिपीट मत हो, ऐसे सोचथों, मतलब होथे कलर रिपीट, कैसे नहीं होही, लेकिन एक समय के बाद होय, मतलब दो चार त्योहार के बाद वो कलर रिपीट हो, तुरंत रिपीट मत हो, ऐसे सोचथों। हाँ, तो ये वाला कलर मोला बहुत अच्छा लगिस, तो मैं एला खरीद लियो संगवारी हो। और अगर आप मन अभी एला सोचहू कि ना ये वाला कलर के साड़ी तो तोर पास हे दीदी करके, तो मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये साड़ी हा मोर लिए नो हरे संगवारी हो, एला मैं खरीदे हूँ माँ के लिए, करवा चौथ में दे बर। तो मैं माँ के लिए खरीदे हूँ, काबर कि माँ के पास ऐसी कलर के साड़ी नहीं है और ओला पसंद भी है, ओला दिखा भी डरे हूँ मैं हा, है ना। तो ओला अच्छा भी लागिस हे। और आप मन प्राइस पूछथो तो प्राइस मैं बता देथों। प्राइस आप मन अक्सर पूछथो तो प्राइस ला एकरो बता देथों, मैं कभी बताओं नहीं क्या। तो ये हरे संगवारी हो, 1140 रुपए के, एमा मेंशन भी है। तो 1140 रुपए के साड़ी है। एकर कलर भी बहुत सुंदर है, एमा ना पाँच छह कलर रहिस हे, लेकिन ना वो सब कलर ऑलरेडी माँ के पास हे, ग्रीन कलर, कत्था कलर और रेड कलर, गुलाबी कलर, वो सब कलर ऑलरेडी ओकर पास है। तो ये कलर नहीं रहिस, तो मैं ये कलर खरीद लेंव। और आप मन ला कैसे दिखत हे कमेंट में बताहू। पहिने के बाद ना ये बहुत अच्छा, मतलब बहुत अच्छा लुक दिही। ये देखो, ठीक है, मस्त दिखत हे। यहाँ पास पिंजरा टाइप के डिजाइन बने हुए, मतलब पेड़ टाइप से बने, पिंजरा बने, एकदम सुंदर। और दुकान मन में ना लाइटिंग बहुत ज्यादा रथे ना, तो वहाँ साड़ी मन बहुत ज्यादा चमकथे, साइन मारथे संगवारी हो। तेकर सेती दिन में ही शॉपिंग करना चाहिए। दिन में भी खरीदबे तो ओकर लाइटिंग के कमाले अलग रथे। तो आप मन ला कैसे लागिस हे साड़ी ह, कमेंट में जरूर बताओ। ठीक है, चलो दूसरा दिखाथों। और संगवारी हो, आप मन ला दूसरा साड़ी दिखाथों मैं अभी। ये देखो, जो बहुत सुंदर, बहुत ही प्यारा, बहुत प्रीटी है। दो कलर में है, येलो कलर और ब्लू कलर में, आसमानी ब्लू कलर में है ना, तो बहुत सुंदर दिखत हे साड़ी ह। और ये साड़ी ला खरीदे हे मोर देवरानी ह, है ना, माँ के लिए करवा चौथ में दे बर, तो ओला पद्मनी खरीदे हवे करवा चौथ में दे बर, तो ओकर तरफ से रही। तो आप मन ला ये साड़ी कैसे लगिस हे कमेंट में बताओ। ये भी बहुत सुंदर है, बहुत अच्छा लुक देही पहने के बाद। ये देखो, है ना, ठीक है, दोनों जस्ट मतलब दोनों के कपड़ा भी अलग है, दोनों के क्वालिटी, दोनों के कलर, दोनों के सब अलग है। मतलब माँ ला सेम वाला नहीं, सेम नहीं लगे कुछ भी, दोनों पूरा अलग है संगवारी हो। तो आप मन ला दोनों साड़ी कैसे लागिस हे कमेंट में बताहू जरूर। और माँ के जो साड़ी होगा तो, और मैं हा अपन लिए मतलब दीपावली में, मतलब दिवाली में खरीदहूँ नया साड़ी, काबर कि करवा चौथ के लिए मोर पास है ऑलरेडी पहिने बर नया। तो फिर मैं हा दिवाली में खरीदहूँ संगवारी, मैं अपन लिए करवा चौथ में नहीं खरीदे हूँ, ठीक है। और मोर तीजा के साड़ी भी है, लेकिन मैं हा तीजा के साड़ी ला नहीं पहिनों करवा चौथ में, मोर पास और कुछ दूसरा ऑप्शन है, मैं ओला पहिनहूँ। तो ठीक है, तो और संगवारी हो, अपन मोबाइल के लिए खरीदे रहों नया कपड़ा, नया कवर। तो ये कवर कैसे दिखत हे कमेंट में बताहू। और एक कवर जो मोर मोबाइल में लगे हे ऑलरेडी, है ना, ठीक। तो दो ठो कवर खरीदे रहों अपन मोबाइल के लिए। संगवारी हो, तो मोर आज के व्लॉग वीडियो आप मन ला कैसे लागिस कमेंट में जरूर बताहू। अच्छा लागिस हो तो लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में नवा हो सब्सक्राइब कर दू। मिलथों एक अच्छा से नया व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय।